न्यंकं बाखं न्यनेगु झ्वलय् थौं छुँया मचा धुँ नांगु शीर्षकयागु छपु न्यंकं बाखं ज्वना वया। थ्व बाखं प्रेमबहादुर कसाःजुं संकलन यानातःगु न्यंकं बाखं सफुतिं साभार यानागु जुल। न्यने बाखं छुँया मचा धुँ। ख्वपय् छगू थासय् मिसाम्ह छुँसाम्ह दु। वया भाःतयागु छेँ येँ। छन्हु थःछेँ वनाच्वंम्ह छुँ भाःतपिन्थाय् ल्याः वःम्हय्‌सिया लँय् हे मरोगःरा खुसि सीथाय् थ्यंबलय् मचा बुइगु ब्यथा जुल। काचाकाचां उथासं च्वंम्ह छम्ह ध्वबय् छेँय् दुहां वनाः न्याम्ह मचा बुइकल। न्याम्ह सु सु धाःसा दकलय् न्हापां तःधिम्ह धुँ, वयां क्वजिम्ह नाग, अनंलि सा, अले मिजं मचा, दकलय् क्वकालिम्ह बांलासे च्वंम्ह मिसा मचा। थथे न्याम्ह मचा बुइकाः मांम्ह छुँ मूर्छा जुयाः अनं तुं सित। तःधिम्ह धुँ मनोहरा खुसि लिक्क च्वंगु वनय् वन। नाग वया मनोहरा खुसि वन। ल्यन मेपिं स्वम्ह तःकेहेँ। इपिं स्वम्हय्‌सित वया छेँय् च्वंपिं ध्वबेतय्‌सं लय्‌नातल। कथं हानं स्वम्हं तःधि जुयावल। ध्वबेतय् मचाखाचा सुं मरु, थुपिं हे इमि मचा थें जुल। इमिसं नं ध्वबेत हे अबु धाइगु, ध्वबेनीयात मां धकाः सःतीगु। न्याम्ह मचाय् दुथुफुथु ज्या यानाः नयाः सुखं जीवन हना वयाच्वन। छन्हु अभाग्यवश व छेँय् च्वंपिं ज्याथः जिथि ध्वबे व ध्वबेनी निम्हं स्वर्गवास जुल। तःकेहेँपिं स्वम्हय्‌स्यां माःगु ज्याखँ यानाच्वनाच्वन। छन्हु नौनी नं लुसि ध्यंकः वल। दकलय् क्वकालिम्ह केहेँम्ह तसकं बांलाःगुलिं वइगु लुसि ध्यंकूबलय् वं ख्वाः मक्यंसे गापलं भुनाः तुति निपा जक क्यनाः लुसि ध्यंके बिल। वयात लुसि ध्यंकूम्ह नौनी व जुजुयात लुसि ध्यनीम्ह नौनी व हे छम्ह जुयाच्वन। लुसि ध्यंकु ध्यंकुं नौनी नं बिचाः यात, तुतिया लुसि हे थुलि बांलाः धासेंलि थ्वया ख्वाः झन गुलि बांलाः जुइ। थ्व मिसा छम्ह जुजुयात लाके फःसा यक्व हे ध्यबा बकस काये दइ। थथे बिचाः यानाः नौनी नं व मिसाया खँ जुजुयाथाय् जाहेर यात। नौनीया खँ न्यनाः वं धाःगु खँ खः ला मखु ला धकाः जुजुं बुझे यानाः स्वत। धात्थें खःगु जुयाच्वन। वया न्ह्यःने दरबारय् च्वंपिं महारानीपिं बहिना हे मवंगु जुयाच्वन। अकिं जुजुं व मिसा ल्हातय् लाकेत छु याये माली धकाः मन्त्री नाप सल्लाह यात। मन्त्री धाःसा भचा चिन्वःम्ह जुयाच्वन। नाइके खँ ल्हानाः मनूतय्‌त लय्‌ताय्‌काः ल्हातय् कायेगु मस्वसे धांक रवाफ क्यनाः कर्पिन्त बामय् काकाः बसय् कायेत स्वइम्ह जुयाच्वन। बेकं मनुखं बीगु सल्लाह जक गथे तपिनि। अकिं वइगु सल्लाह कथं जुजुं मिसाया दाजुयात सःतके छ्वयाः धाल, प्यन्हु दुने धुँया दुरुह हये फःसा हति, मखुसा छंगु जिगु धन सरकारं काइ। थथे द्वंबिद्वं छुं मदय्‌क छथुं थपाय्‌सकं ख्याच्वः जुजुं ब्यूगुलिं व मिसाया दाजुम्ह इतःमितः कन। वं अथे थथे हे धाये मफुत। छेँय् वयाः ख्वाः खिउँसे च्वंक भुगुलुं च्वनाच्वन। थः तता सायात भुसा नकेगु ई जुल, तर नुगः कय्‌कय् च्याःगुलिं वया भुसुक हे ल्वःमन। लिपा लुमंसेंलि काचाकाचां भुसा ज्वनाः वन। किजां थौं न्हापा लिपा स्वयाः लिबाक भुसा नकः वःगुलिं उकिसनं ख्वाः खिउँक तयाः वःगुलिं किजायात अवश्य नं छुं जुल जुइ धइगु शंका यानाः सां न्यन। जुजुं छु आज्ञा जुल हां बाबु धकाः न्यन। न्हापां ला छुं हे मकं। लिपा तताम्हय्‌स्यां तसकं जिद्दी यासेंलि जुजुं आज्ञा जूगु फुक्क खँ कनाबिल। कंम्हय्‌सिया गथे नुगः मसिसे वल थें मिखां ख्वबि पिकयाः हिसि लनाः ख्वल। किजां कंगु खँ न्यनाः किजा ख्वःगु खनाः तताम्हय्‌स्यां न्हिला न्हिला धाल, धत्त बाबु, थुलिखय् नं अपाय्‌सकं पीर काये माः ला? धुँया जुजु जुयाच्वंम्ह झी तःधिम्ह दाजु दया दुनि। धुँया दुरु कायेत नं थाकु चाये माः ला? गपाय्‌धंगु खँ धकाः। थुलि धयाः अंगुछपा ल्ह्वया बियाः अले हानं धाल, फलानागु जंगलय् फलानागु थासय् तःमागु सिमा छमा दु। व सिमा गयाः च्वय् च्वनाच्वँ। अन सिमा क्वय् सभा यायेत धुँत फुक्क जमा जुइ। अन सिंहासनय् च्वनीम्ह धुँया जुजु झी दाजु खः। वया न्ह्यःने लाक थ्व अंगू कुर्का च्व। अंगू खनेवं छन्त सिमां क्वहां वा धाइ, अले छं धाःगु बिया हइ। ततां सल्लाह ब्यू थें व जंगलय् वनाः सिमाय् गयाच्वन। द्यः खिउँ खिउँ धायेवं छम्ह छम्ह यायां व सिमाया क्वय् धुँत मुंवल। दथुइ सिंहासनय् च्वंम्ह धुँया न्ह्यःने लाक वं अंगू छपा कुर्का छ्वत। अंगू खनेसातं व धुँ च्वय् सिमाय् थस्वयाः वयात क्वहां वा धाल। व क्वहां वल। धुँ वइके छन्त छु आपत जुल, छु माल धकाः न्यन। दाजुया खँ न्यनाः वं धाल, खः दाइ, जुजुं धुँया दुरु हये फुसा हति, मखुसा जिगु धन सरकारं काइ धाःगुलिं धुँयागु दुरु भचा काः वइगु धकाः स्वये कन्नाचाइ पुसे च्वंक धाल। किजायागु दुःखं जाःगु खँ न्यनाः धुँ मेपिं धुँतय्‌त आज्ञा जुल, का, वयात धुँया दुरु मखु कि दुरु न्ह्याये दुपिं धुँतय् 8 म्ह 10 म्ह बियाछ्व। धुँ उलि आज्ञा जुइवं दुरु न्ह्याये दुपिं धुँत छबथां उइथाय् वल। उकी मध्ये 10 म्ह धुँ ल्यल। अले दाजुयाके बिदा कयाः दुरु न्ह्याये दुपिं धुँत लिउ लिउ तयाः व दरबारपाखे वन। थथे दुरु न्ह्याये दुपिं धुँत छबथां ज्वनाः वःगु खनाः जुजु किमि सिक्क ग्यात। यानंनिसें हे म्वाःल म्वाःल, लित यंकि धकाः हाला हल। जुजुयागु आज्ञा न्यनाः व अनं लिहां वल। थुँतय्‌त जंगलय् लित छ्वयाबिल। दाजुम्हय्‌सित जुइ मफइगु ज्या बियाः बामय् काकाः केहेँम्ह ल्हातय् लाकेगु धइगु जुजुया बिचार। तर व धुँया दुरु जक मखु, बरकंछि दुरु न्ह्याये दुपिं धुँया ब्वथां हयाब्यूबलय् जुजुया ग्वसाः असफल जुल। अकिं जुजुं हानं मन्त्री नाप सल्लाह यानाः मिसाया दाजुयात सःतके छ्वयाः धाल, जितः नागया मणि छं मदय्‌कं मगात, 40 न्या दुने छं हयाबी माल। हया मबिल धाःसा छंगु ज्यू धन सरकारं काइ। गज्याःगु भाग्यं जुजुयागु आज्ञा पालन यानाः ज्यान बचय् याये दत धकाः लय्‌तायाच्वंम्हय्‌सित हाकनं मेगु आज्ञा जूबलय् वइ सातपुत हे वन। ख्वाः खिउँक तयाः छेँय् वल। थौं नं ख्वाः खिउँगुलिं जुजुं छु आज्ञा जुल धकाः तताम्हय्‌सिनं न्यन। जुजुं धयागु फुक्क खँ ततायात कन, अले सां न्हापा थें अंगू छपाः ल्ह्वयाबिल। अले धाल, थन लिक्कसं च्वंगु मनोहरा खुसि झी दातिम्ह दाजु नाग नागतय् जुजु जुयाच्वंगु दु। वइथाय् हुँ, छन्त धाःगु बी। ततां धाःथें अंगू ज्वनाः नागयाथाय् वन। दाजु नाग नापलानाः फुक्क खँ कन। नागं वइत मणि जक मखु कि मणि दुपिं नाग हे छबथां बियाहल। नागया ब्वथां ज्वनाः व दरबारय् वन। थथे नागया ब्वथां ज्वनावःगु खनाः जुजुं दुने हे, म्वाःल, म्वाःल, लित यंकि धयाहल। जुजुया आज्ञा पालन यानाः वं नागतय्‌त इमिगु छेँय् छ्वयाबिल। थः नं छेँय् लिहां वल। छेँय् वयाः वं आनन्दं सासः ल्हात। आः ला जुजुं वइत ज्या ब्वइ मखुत धकाः च्वन। तर जुजुया केहेँम्हय्‌सित ल्हातय् लाकेगु ध्याउना अझ नं तंगु मखुनि। वं जुक्ति मालाच्वन। धुँया ब्वथां व नागया ब्वथां मुंका हये फुगु वइ तता साया करामत खः धइगु जुजुं गय् गय् सीकल। अकिं जुजुं सायात हे निं न्हापां सिधय्‌के माल धकाः मतिइ तयाः मन्त्री नाप सल्लाह यानाः मिसाया दाजुयात सःतके छ्वत। दाजुम्ह वयेवं जुजुं आज्ञा जुल, छं जिगु निगू आज्ञा पालन याये धुंकल, अकिं जि छ खनाः लय्‌ताइगु दु। आः मेगु छगू याये मानिगु दु। थ्व नं यात धाःसा छन्त तःधंगु सिरपाः बी, याये मफुत धाःसा न्हापायागु निगू नं फासफुस जुयाः छंगु ज्यू धन सरकारं काइ। आः याये माःगु ज्या छु धाःसा, थन दरबारय् च्वंम्ह झिंन्यादीन्ह बजां छसाः यानाः त्वनीम्ह किसि व छिमि तता सा निम्ह ल्वाकेगु। कन्हय् ल्वाके हिँ, मखुसा भिं जुइ मखु, छंगु ज्यू धन सरकारं काइ। जुजुयागु आज्ञा न्यनाः वं तसकं दुःख ताल। तताया ज्यान वनीगु खँ गय् दुःख मताइ। छेँय् वयाः सुइतं छुं छां मकंसे कूनयाच्वन। तताम्हय्‌सिनं गुलि जिद्द यात नं मकं। आखिरय् मकनाः मक्यने मजुसेंलि कन। तताम्हं नं अथे छुं धाये मफुत। घौपलख गौर यानाः ताहाकय्‌क छकः झसुकाः तयाः धाल, अथे जुसेंलि जि व झिंन्यादीन्ह बजां छसाः यानाः त्वनीम्ह किसि नाप ल्वाये माःगु हे जुल। तर छं धन्दा काये म्वाः, बरु थौं न्हापा लिपा स्वयाः भचा आपाः दय्‌क भुसा ता धाल। ततां धाःथें वं कन्हय् खुन्हु यक्व दय्‌क भुसा तानाः नये फक्क नकल। अले न्ह्यःनेसं च्वंगु खुसि यंकाः त्वने फक्क प्यनं पिहां मवतले लः त्वंका हल। अले भ्वाथः छकुतिं प्यनय् प्वाः तिनाबिल। थुलि याये धुंकाः थः तता सा ज्वनाः किसि नाप ल्वाकेत सरासर दरबारपाखे वन। किसियात न्हापा हे पटांगरय् हयातये धुंकल। जुजु, मन्त्री व भारदारपिं तामसा स्वयेत छखे च्वनाच्वन। सा अन थनेवं का ल्वाकि धकाः जुजुं आज्ञा जुल। किसिं हय्‌का वल। सां न्हापा हे स्यनातःथें वं प्यनय् प्वाः तिनातःगु भ्वाथःगः लिकयाबिल। भ्वाथःगः जक लिकयावं साया प्यनं छ्वारारारा खि पिहां वल। सा खि पिकाकां पटांगरय् उखें थुखें ब्वाँय् वन। किसिं लिना यंकल, तर सायागु खिइ चुलि बियाः किसि भ्यारा भ्यारा दल। हानं दनाः लिउ वनीगु, हानं दइगु। थःगु दरबारय् च्वंम्ह अपाय्‌सकं बल्लाःम्ह किसियात हे अद्भुत नक्सां बुद्धि छ्यलाः बुकूगु खनाः जुजुं बांलाःम्ह मिसा नाप ब्याहा यायेगु बिचाः हे त्वःताछ्वत। छुँया मचा नं धुँ जूगु खनी का धकाः जुजुं व मिसाया दाजुयात तःधंगु सिरपाः बिल। वं जुजुयाके बिदा कयाः तता व केहेँ सहित आनन्दपूर्वकं जीवन हं वन। उलिचा बाखं थुलिं, बाखं थुलि हे क्वचाल।